पति हो। हाँ हम और मेहरारू है। आप खाली खड़ा हो जाइएगा फिर बैठ जाइएगा। आइए एक बार पति देव के लिए जोरदार ताली बजा दीजिएगा। बजा दो। हाँ आगे बजाइए, हमारा पता बा। ऐसा मर्द खातिर ना ताली बजेब तो किनका खातिर ताली बजेब। और बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरी और कहो तरीका। बजरंगी सिंह के सारू भाई नगरा, उनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। बाकी भाव का ए राजा जी तक तू बोलल करी। ए सैया जी रउआ जब से शादी क के लाइल बानी तब से ही घर के झमेला में रउआ डालले बानी। कभी ऊ काम तो कभी ई काम तो कभी ऊ काम, कभी चूल्हा चौका बर्तन घर दुआर सब तो हमारे माथ पर लदा गइल बा। हर साल रउआ के कहिला कि सावन आ गइल बा तैका हमरो के देवघर घुमा दी तो रउआ जिद न मानी ला। बाकी एब की हम रउआ के छोड़े वाला नहीं थे। औरत कह तरीका तू खड़े रही कि जिंदगी भटल सैया, कि जिंदगी भटल सैया आग घर के झमेला में, कि जिंदगी भटल सैया घर के झमेला में। रुक जाए चल न घुमाई दो देवघर के मेला में। और पैसा नहीं है, अभी इनकरा पास पैसा नहीं थे। हर साल तो रउआ इहे कह के टालीला कि पैसा नहीं थे। पैसा देखो पैसा आ गइल बा, ठीक बा। बाकी एब की घुमा दी हो। हाँ ऐसा ही 2-3 हजार और दे दीजिएगा हमारे पति देव के कि देवघर हम जाएंगे। बाकी कहे के बका ए राजा जी औरत के छाव बड़ा होखेला। औरत अगर सीधा मन से बोलेली ना तो मर्द के बुझाता कोनो बात नहीं कि हमरा से डराता रे। बाकी उहे औरत तका झमर झमर आरा जिंदगी भटल सैया आ घर के झमेला में, कि जिंदगी भटल सैया घर के झमेला में। चल ना घुमाई दा देवघर के मेला में, चल ना घुमाई दा देवघर के मेला में। जिंदगी भटल सैया घर के झमेला में, जिंदगी भटल सैया घर के झमेला में। ए राव अच्छा आपके देवर जी हैं, मेरा भाई तुम्हारा, कि जिंदगी बदल सैया घर के झमेला में। ए राजा जी जिंदगी बदल सैया घर के झमेला में। चल न घुमाई दो देवघर के मेला में, चल न घुमाई दो देवघर के मेला में। बजरंगी भाई के सारू भाई पप्पू सिंह नगरा की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। हाँ अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरी कह तरी कि ए राजा जी ए सैया जी हई देखी न उनकर में
हमरो बड़ा इच्छा कि हमरो घुमा दो। औरत कह तरीका ले ले आई कावल हमके गेरुआ साड़ी कीन के बुक कर गाड़ी एगो संडे के दिन के ले ले आई कावल हमके गेरुआ साड़ी कीन के बुक कर गाड़ी एगो संडे के दिन के। ए राजन भैया औरत कह तरीका मंडे के जलवा धारो मंडे के जलवा धारो सुबह के बेला में मंडे के जलवा धारो सुबह के बेला में चली ना घुमाती देवा घर के मेला में चली ना घुमाती देवा घर के मेला में। ओहो ओहो चढ़ते जवनवा में भोले बाबा चढ़ते जवनवा में भोले बाबा दर चढ़ते चढ़ते जवनवा में भोले बाबा दर चढ़ते चढ़ते जवनवा में चढ़ते जवनवा में भोले बाबा दर चढ़ते चढ़ते जवनवा में भोले बाबा जय हो आगे औरत अपना राजा जी से बजरंग सिंह रावण टोला उनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार हो। बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी। बाकी औरत बड़ी सुंदर भाव में बताओ तरीका ए राजा जी आई देख लो। बहुत बहुत धन्यवाद दोनों आदमी के। ये तक कंजूस सही हो गई। बाकी कहे चढ़ले सवनवा राजा लेके आई हकावा जब जब सावन में बढ़े लपा चढ़ते सवनवा में लेके आई हकावा चढ़ते सावन सैया बढ़े लपा संडे के जलवा धारो मंडे के जलवा धारब सुबह के बेला में अरे मंडे के जलवा धारब सुबह के बेला में चली ना घुमा